हे राम, तड़के तड़क जडाया मार दिया तेरे सुसरिया नै। इतनी बखत हवन कराणा जरूरी था? दक्षिणा मिली 200 रुपये, अर जब बीमार हो गया, डॉक्टर के देणे पड़ जाएंगे 500 रुपये। अरे, इसे जाड्डे में के इसी तिसी कराण नै बाहर लिकड़या था, बाजण लाग री ना जाड़। अरे, मन्नै घिग्गी बंधाण का शौक ना सै। रांडे आदमी नै अपणे काम सारे अपणे आप करणे पड़े हैं। भाई देख के, नू कह्या करै हैं, जाड्डे में कुत्ता बिल्ली तावले मर्या करै। क्यों झूठ बोलै सै? तू जीण लाग रहा रे। के कह्या, फेर कहिए? अरे मैं तो न्यू कहूँ सूं, अक तू भी रांडा सै, अपणा ध्यान राखिए, कदे दूसरे की चिंता में अपणे हाड़ ताते करा ले। अरे ओ, रांडा किसनै कह सै? मेरा तो ब्याह हो रहा सै। अरे वा बात अलग सै, मेरी बहू भाजगी थी। अरे इसा ब्याह होणा भी के होणा सै? इसतै बढ़िया तो ब्याह ना होणा वो ठीक, कम तै कम न्यू तो ना कहेंगे अक इसकी बहू भाज रही सै। बढ़िया क्यों ना भाई, कम तै कम लोग नू तो कहेंगे के बहू का मुंह देख राख्या सै, अर तन्नै देख के कहेंगे, कुछ भी ना देख रहा। अरे तू टेंशन मत ले, इबकाला जाड्डा खत्म होण तै पहले पटाखा सी बहू ल्याऊंगा अर थारे बारण बजाऊंगा। के? डीजे। अरे रमेश, इबके जाड्डे तै एक बात याद आई, मन्नै सुणी है इबका जाड्डा घणा ए पड़ैगा। अरे इसे जाड्डे में तो भाई, कै तो लुगाई हो अर ना तो दो तीन रजाई हो। अच्छा रे, इसा क्यों भाई? अरे मूर्ख, जब लुगाई होगी ना तो जाड्डे में ताता ताता पाणी देवेगी, गर्मा गर्म चाह देवेगी अर गर्मा गर्म रोटी देवेगी अर बाळक की ढाळा जाड्डे में दबको कर राखेगी। अच्छा तो भाई, फिर तो मैं यो गया अर यो ले आया। अरे अच्छा रे भाई, फिर तू नू तो बता दे, के ल्यावैगा, लुगाई अक रजाई? भाई, लुगाई तो अपणे को दे कोनी, दो रजाई लेके आऊं सूं, वा भी डबल रुई आली। फिर तो भाई तू एक काम करे, तौळा सा भाज, कदे रजाई भी खत्म हो जा, डबल रुई आली। ईब गया अर ईब ले आया। अच्छा, तू आड़ै खाट में पड़ी पड़ी पादी जाइए, उस भैंस नै काटड़ा चूंग गया। कोई ना जी, भी कोई तो चूंगा, तू तो हाथ लाता नी। के कही? फेर बोलिए। मैं नू कहूं थी, कोई तो पीवै, तू हमनै तो पीण देता नी। आधे किलो दूध में सारे कुणबे नै तान बजाणी पड़ै है। बिना खाई पी गदड़ी सी होगी। तू आई नहीं जब तेरै मैं कै राम दीख्या करदा। रहण दे, रहण दे, झूठे तो देखे पर तेरे तो तलै तलै। जब अपणे घर तै आई ना, इसतै भी ठाडी थी मैं, अर तन्नै सुखा के कती आधी कर दी मैं। मुंह की कही होड़ी साची लिकड़ ज्या करै। Our new कर, उठ के एक कप चाय बणा ल्या मेरे खातर। चाय क्यां की बणा लाऊं, भैंस नै तो काटड़ा चूंग गया। अरे तू न्यू कर, अपणे आले की बणा ले। अपणे आले की? के मतलब? अरे मैं सारी जाणू सूं, तड़के धार काढ के ल्याऊं नै, जब बाल्टी आंदी एक लोटा भर की धर ले सै, मैं उसमें तै कहूं सूं। तू भी कती असली है, मैं के करूं के ना करती, कदी पूरी नजर गाड़ कर राखै मेरे पे। अरे पूरी चौकसाई रखणी पड़े है, ज्यूकर लुगाई सूट बदले सै नै, न्यू आदमी बदलदी, बार ना लांदी। रहण दे, रहण दे, तू इसी चीज का तो फायदा ठा रहा है ना, तेरे बरगे का ना दोगली लुगाई भी ना रुकै। अरे डट जा मखा, तू भी जब नई नई आई ना, जब तन्नै बहुत पाट मेले थे, वा तो मेरी छाती है जो तन्नै मैं क्यों उठ गया। डट जा मखा, फेर काल आली बात पा लिया, फेर कहेगा छोरे नै अक इब इब का बचा ले, फेर ना लड़ूं। अरे या बात तू दिमाग तै काढ दिए, काल तो तू धोखा कर गई थी, अर आज आ जा, आज बिल्कुल तैयार सूं। रहण दे, अपणा ब्योंत देख लिए। आज छोरा भी कोना जो तन्नै छुटा देगा, साबत जाडा खाट में पड़ा रहेगा। हट बेहूदी, सारी हाण सींग फंसाण नै तैयार रहे सै। मैं तो अपणे दो बाजी तासां की मार के आऊं हूं। जब तेरी इस्ती सी होवै, जब तेरे घुलणा बस की ना, छुट्टी देणी जरूरी है? हाथ जोड़ का काम चला लिया कर। अरे तू पड़ी रह। पड़ी रह। ल्याया रे रजाई, बस इब रहगी लुगाई। अरे बेटे रमेश, किसी रजाई ठा रहा है? अरे चाचा, जाडा घणा हो रहा सै। अच्छा। लुगाई तो मन्नै कोई दे कोनी, म्हारै रजाई ले चल, रात काटणी सै। अच्छा रे नंगड़े, तन्नै कौण लुगाई दे था? अच्छा। हाँ। अपणा भी टाइम आएगा अर तू खड़ा खड़ा लखाएगा। किसे नंगड़ां के घरां में आ गई। इनके घरां तो कुछ है ही नहीं चोरी करण का, और भूख भी लाग रही है। चल, फ्रिज में कुछ खाण का टोह लूं। किम्मे तो पा होगा कुछ। अरे, गेट तो बंद करके गया था, यो किसने खोल दिया? देखूं भीतर। अच्छा, लगा शांति आगी। हाय रे शांति, तू आगी। कौन है तू? और तेरी हिम्मत कुकर हुई मुझे छूण की? और तू कौन है जो म्हारे घर में बड़ रही? अच्छा, यो थारा घर है? हाँ। ओहो, मैं तो अपने मामा का घर समझ के आड़े बड़गी थी। यू मामा घर नी, तू मने मामा बनावे सै। अर मने बेरा लाग गया तू चोरनी सै, म्हारे घर में चोरी करण बड़ रही है तू। ना ना, इसी बात ना है, मैं तो धोखे ते आगी थी, माँ की सूं, फेर ना आऊं। मन्ने तू है ना नंगे हाथां, मतलब रंगे हाथां पकड़ ली है। अरे मैं पुलिस धोरै फोन मिलाऊं हूँ, चल बाहर। अर वा बतावैगी तने, कुकर दूसरे घर में बड़्या करे, चल बाहर। ईब करया पुलिस आगे फोन। खड़ी हो उड़ै। ना ना, पुलिस ने बुलाने की जरूरत ना है, जो सेटिंग करनी है याड़े ही कर लो। मैडम, मन्ने ना करनी कोई सेटिंग, तू मन्ने इसा उसा बालक ना लाइए। बालक? और तू? रै मैडम, मैं इसा उसा बालक ना सूं, मैं कत्ती शरीफ बालक सूं, करेक्टर का साफ है। जी, शरीफ तो मैं भी हूँ, पर शरीफ? और तू कोई से कूणे ते भी ना लगदी। साहब, के करूं, ये काम मेरी पेट की मजबूरी कराण लग रही है। माँ बाप है नी, अकेली जान कित लुकोती हांडूं। फेर किते काम धंधा टोह ले, चोरी करना जरूरी है? के करूं, सारे काम टोह लिए मन्ने। पहली बात तो कोई काम दे के राजी नी, जो कौन सा कोई काम देवे तो वे गंदी नजर रखे। इसते बढ़िया यो ही काम ठीक है। फेर चोरी करना समाधान थोड़ी है, कोई ढंग का छोरा देख के ब्याह कर ले। साहब, म्हारे जिसा ते कौन ब्याह करेगा? सबने आजकल पीसा वाली छोरी चाहिए। अरे, दुनिया में भतेरे आदमी हैं जो जात पात, ऊंच नीच ना देखते, बस छोरी आच्छी हो। साहब, जे इसी बात है तो आप क्यों नहीं ब्याह कर लेते? आप भी मने रांडे लागो। तन्ने कुकर लाग गया? अच्छा, मन्ने सारा घर टोह लिया, एक भी सूट सलवार नहीं पाया मन्ने। अरे, ब्याह तो म्हारा हो रहा सै। अच्छा। पर मेरी तो लुगाई छोड़ के भाजगी। अरे वाह, या तो बढ़िया बात होगी। फिर मैं रही। और हाँ, टेंशन मत ना लिए, मैं नहीं भाजूंगी, मेरे ते तंग होके तू भाज जाएगा। ना ना, मन्ने ब्याह ना कराना। और तू नू बता, तन्ने साची में ब्याह करना है? और के, ब्याह ते साची का ही होया करे, झूठ मूठ का थोड़ी। देख लिए, कदे तू अगले का सारा सामान लेके फुर्र हो जा और अगला मेरे बारणे आके खावे फांसी। ना जी, आप टेंशन ना लो, बस आप मेरे खातर एक सही सा आदमी टोह दो, मैं यो काम धंधा आज ते ही छोड़ दूंगी। अच्छा, या बात सै, तू 2 मिनट रुक। अरे, फोन आ गया। हेलो, रमेश। हाँ पंडित जी। कित सै? अरे रजाई ली सै, आऊं सूं। अच्छा रे, तन्ने रजाई ले ली और मन्ने तेरे खातर लुगाई ले ली। लुगाई? सच्ची है? तू नू कर, तावला मेरे घरां आ जा। बस ये आया। थारा नंगड़ा लुगाई। अरे चाचा, आजकल वो गाना नहीं चल रहा है? हाँ। नंगड़ा का ब्याह दी, मैं तो नंगड़ा का ब्याह दी, तो मैं भी तो नंगड़ सूं, इब लुगाई लेके आया, तू संभाल रजाई। कित गया रै यू? एकदम कित गायब हो गया? सै तो इसलिए नंगड़ ए, रजाई भी सेकंड हैंड ले आया सै, लुगाई का बेरा नी। और कितना टाइम लगेगा अभी? अरे तू तो रजाई लेण गया था, कित सै रजाई? अरे रजाई के मार गोली, तू लुगाई बतावै था, कित आ लुगाई? ओए माँ। सै तो छोटी, पर काम चला लूंगा। एक बात बता, बात पक्की है ना? पट दूं फेरे? अरे बात तो पक्की सै, फिर एक बात बता, या इतनी तगाजे तै मान किस तरह गई? देखिए खसम, कदे तेरी तरह सब कुछ लेके भाज जा। अरे इस बात की तू चिंता ना करे, इस बात की मेरी गारंटी है। अरे इसने देख के तो मेरा दिल आला बल्ब चस गया। अच्छा तू नू बता, तन्ने या पसंद सै? कत्ती 110%। इब करवा दूं फेरे? तगाजा करे ने। हाँ मैडम, यू नमूना पसंद है? करा दो, करा दो। अरे एक बात बता, मुहूर्त नै, ब्याह नै, सगाई नै, सीधे फेरे। और के? तू कसूता बामण भाई। राव बावले, इसे नै तो कह्या करां हैं चट मंगनी और पट ब्याह। अरे इसा ब्याह तो भाग आले का होया करे। सच्ची? हाँ। मन्नै मंजूर सै। बिना चुन्नी के, बिना आदमियां के और बिना माला के म्हारा ब्याह क्यूकर होगा? थम दोनों नै वा कहावत नी सुनी? कौन सी? अरे मियाँ बीबी राजी और ब्याह करागा पंडित जी। अच्छा। कर दूं? तकाजा कर। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि प्रचोदयात्। फटाफट चलते रहो, फटाफट चलते रहो, फटाफट चलते रहो। ए भागो, तू चल। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। यो विवाह संपन्न हुआ। हो गया? ले तो मेरी ओर तै पहला गिफ्ट। अरे तू न्यू कर, लिकड़ आड़े तै। चलो। अरे मेरा ए तो घर सै। ओ भाई, मेरी दक्षिणा तो दे जाओ। अरे कट्ठी दे जाऊंगा, बालक होंगे जब। चल। जय हो मेरे राम जी, तेरी माया भी कितनी अपरंपार है। कदे तो रजाई और लुगाई दोनों नै तरसा करता, आज तन्नै नई रजाई और नई लुगाई दोनों कट्ठी ही दे दी। जय हो मेरे मालिक। लो जी चाय, अदरक और इलायची वाली। चा? अरे इस टेम? यो टेम तो बावली दूध पीण का था, वो भी गर्मा गर्म, घी गेर के, और तू चा ठा ल्याई। ना जी, मन्नै दूध अच्छा ना लगता, मैं तो चाय की शौकीन हूँ। कोई ना, और तो चा तै काम चला लेंगे। जी, मेरे को एक बात बताओ, आपका ये पहला पहला ब्याह है? हाँ जी, कति पहला पहला, और वो भी नया नया, कति कच्चा कच्चा। कोई ना, घणा अंदाजा तो मन्नै भी कोना, पर कोई नहीं, सहज सहज एक्सपीरियंस हो जाएगा। रे बावली, ब्याह तो एक बार होया करे, बार बार करके घणा एक्सपीरियंस मत ना करिए। ठीक है, मन्नै पी ली चाय, अब मन्नै आ रही है नींद, मैं सोऊं और आप भी सो जाइए। अरे वो सुहागरात मनानी थी रे। ऐसा है, मन्नै ना आती सुहागरात मनानी, और मुझे भूख भी नहीं है और मन्नै नींद भी बहुत आ रही है। एक काम करियो, तुम तड़की मन्नै बता दियो किस तरह बने, मैं बना के तुमने खुआ दूंगी। ठीक है, इब मैं सोऊं। वाह बेटे रमेश, इसनै तो भारत रत्न मिलना चाहिए। इतनी बढ़िया चीज तई एक डिश का नाम दे दिया। हे भगवान, मेरा क्यूकर भला होगा? सो जा बेटे तू भी। अरे कड़ै है, एक कप चाय लाइए। ना ना, दो कप, एक कप तेरी और एक मेरी, दोनों कट्ठे बैठ के पीवांगे। आवाज ना आई। अरे सुणै के? कित गई? चाय लिया? हाँ? हाँ? सब किमे लेगी, सब किमे ठा लेगी रे। अरे राधे श्याम, तन्नै मेरा नाश कर दिया। आए रे, मैं लुट गया। छोड़ूं कोनी बामण तन्नै, तेरा पोथा पाड़ूंगा। ओहो, दिखै सै दो-तीन दिन में तारा डूब जाएगा। अरे इब तो जितना धन लूट्या जा ना, लूट ले, यू ए ठीक टाइम सै। अरे चोटी आले, कड़ै बड़ गया, लिकड़ बाहर। तन्नै अपने तरह मेरा भी उल्टा गोल कर दिया। लिकड़ रे बाहर चोटी आले। अरे, कल तो तू पां धो धो के पीण की कह था। अरे सीधा ए चोटी आला, सीधा ए चोटी आला। अरे रुक के ना मारूं तो और के करूं? मैं भी तन्नै अपना केस बना दिया, तन्नै शर्म नहीं आई? अरे होया के? सही सही बता, क्यों बयान ना हो रहा सै? अरे। तेरी बहू की ढाल मेरी बहू भी घर तै भाज गई। अरे जाती जाती सारा सामान ठा लेगी। अच्छा रे, या तो माड़ी ए बणी भाई। माड़ी नहीं, घणी माड़ी। अरे साची साची बता दे, वा कित सै? मन्ने बेरा सै, या थारी दोनों की मिली भगत सै। कै तो साची सच बता दे, ना थारी पुलिस में रिपोर्ट करके आऊंगा। अरे ओ भाई, वा तो मेरे घर में भी चोरी करण आई थी। Our new बोली, मेरा ब्याह करवा दे, मैं आज पाछा यू काम कोन्या करूंगी। अरे मैं ना जानता उसने। अरे चोटी आले, तन्ने एक चोरणी की बात में भरोसा कर लिया। तन्ने बेरा नहीं, इन चोरां का कोई दीन ईमान नहीं होता। ना जी, ऐसा ना है, चोरां का भी धर्म ईमान होया करे। ठा गी तू। तू न्यू बता, कित भाज गई थी? और साची साची बता, तन्ने मेरा सामान कित बेचा सै? बूझ ले ना। सावित्री, तन्ने मेरा भरोसा तोड़ती ना शर्म नहीं आई? अर उस दिन तू न्यू कह थी कि मैं चोरी नहीं करूंगी, इब क्यों करी? सुनो जी, मैं ना अपने ईमान की बहुत पक्की हूँ। और हाँ, इनका सामान कोई चोरी नहीं हुआ, वो मेरे पास सुरक्षित है। मेरा सामान सुरक्षित सै? हाँ। कित सै फिर? और तू न्यू बता, मेरा सामान का तू करे के थी? और कड़ै है मेरा सामान? मन्ने आपका सामान चोरी होण तै बचाया है। हैं? चोरी होण तै? न्यू कुकर? कल सांझ ने आपके घर के आगे दो बंदे आपके घर में चोरी करण की बात कर रहे थे और वो मैंने सुन ली। और हाँ, उनके चोरी करण ते पहले मैं सारा सामान तड़के ही बैंक में जमा करा आई थी। और लो, ये रही सारे सामान की रसीद। चोर ना हूँ मैं। शाबाश। हाँ भाई, ये बता ना, तू जिन्ने चोर बतावै था, इन्ने तेरा सामान सारा बैंक में जमा करा दिया। के बताऊं पंडित जी, मैं तो अपने आप पर शर्मिंदा सूं और थारे दोनों तै माफी मांगू सूं। ना ना सावित्री, तू इसने कती माफ ना करिए। मैं तेरा अर इसका तलाक करवा के तेरी गेल 14 फेरे ल्यूंगा। अरे, तन्ने म्हारे तो कराए सात, अर खुद ले 14, यो के झोल सै? भाई, जो सात फेरे तेरे कराए थे ना, पहला तो वे सात उल्टे तारूंगा और फिर मैं सात लूंगा, हो गए ना 14। ना ना भाई, इसा काम मत ना करिए, मैं इसी गलती फेर ना करूं, मन्ने माफ कर दे। कोई ना, जाण दो, जिसा लांडा खुंडा है, इब तो मेरा ही है ना, मैं आप देख लूंगी। सावित्री, देखे, मैं तो मजाक करूं था, ताकि you line पे आ सके। जिसका घर मन्ने अपने हाथां तै बसाया है, मैं कुकर उसका घर उजाड़ सकूं हूँ? ना भाई, किसे ने सही कही सै, जब चोर गेल सही प्यार अर भरोसा हो ने, तो वो भी सुधर सके सै। आ जा इब, वो सुहागरात बना के खिलाऊंगी, वरना न्यू उलाहना देगा कि कुछ बना के नहीं खिलाती। चल। चल। अरे हो भाई, कुछ भी बनाओ और खाओ। अरे फिर मेरे दान दक्षिणा के पीसे तो दे जाओ। अरे तेरे तै कही तो थी, अक बालक होंगे जब कट्ठे देंगे। चल, चल।